हाँ जी स्रोतियों सत श्री अकाल जी, आप जी का स्वागत है जी अज के नवे इस एपीसोड के। अज आप जा रहे हैं जी हंटर प्लाजा, तो आप पुज गए जी आप हंटर प्लाजे के। इत मॉल आ, मॉल के आप देखते हैं सैर कराने आप जी। इतने हैगी है जी एंट्री, इस तरह जी ये है ओल्ड पापा टोए, सॉरी ओल्ड नहीं आ पापा टोए या नॉर्मल, तो इन कहते पंजाबियों का गढ़। पंजाबियों के गढ़ में अज आ घूमना है आप, आ जो देख रहे हैं जी इधर मोहरे है ग्रेसद रोड, आ है ग्रेसद रोड मेन इस साइड से, इतने सारे पंजाबियों की शॉपा है इधर पास अंदरों दिखाने हम मॉल का, उधर सारे सेम एक वर्ग ही होंगे अंदर लगे आने तक पंजाबी खाने आ रही है। हंटर प्लाजा सारे इंडियन रहेंगे इतने, इंडियन सारे जिन्हें भी है ना सारे अलग अलग स्टेट तो सारे इंडियन रहेंगे इतने। भरावा इतने भी बूट बाट सही कर देंगे उत्थे अपने पिंड वांगण, आ इतने बाई है फिजी तो है सारी शॉपा है इतने। बहुत पंजाबी है यार इतना, आता पूरा पंजाबी है इतने। आ लो बूट बाट जिन्हें मर्जी ले जाओ, दवाई वर्ग ही है पूरा, आ वेले बैठे बंदे काम कुम इतने घट्ट ही लगता, इतने बंदे पॉपुलेशन घट लगती मैं पापा टोए की, पंजाबियों की पॉपुलेशन ज्यादा। आ देखो सिंह तुरे जाता एक, मोबाइल वगैरह ठीक कर दे मतलब इतना। आ सोने दिया शॉपा हैं सारिया, वैसे देखो सारिया सोने दिया शॉपा हैं। जी सॉक्स घड़िया नहीं जड़िया मिलती हैं अपने उत्थे, काफ़ी वधिया प्राइस से आ जो मैं घड़ी का ना पट्टा चेंज कराना, इन्हों पुछना किन्ने का पाओगे ना। लो जी आप अंकल उन्होंने पूछा, जो हाँ जी आप अंकल उन्होंने पूछ लिया जिदा जी इन्हों की शॉप से, मैं क्या वीडियो बनाई थी ना, मैं क्या सोने की जॉब आ पुछ लें होर ना बाद जुदा कर देना क्लेम कर देने के वीडियो क्यों बना के पा रहे हैं ना, तो वह कहें कोई गल नहीं कहें बट अलाउड नहीं है कहें बट कोई गल नहीं तू पुछ लिया, तो कहते ठीक है जिदा, तो इस करके हमेशा जिदा पूछ लो जो वीडियो बना दें ना फिर कोई टेंशन नहीं रही है। हाँ देखो सारे इधर इतों थले पार्किंग लिए निकल जाता इधर, आ वाले मॉल के आए आप बाबा टोए, गड्डिया इन्होंने खड़ा की लो तो BMW
ਇਹ ਮਾਲ ਦੀ ਮਾਲ ਦੀ ਖਾਸੀਅਤ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇੱਥੇ ਨਾ ਸਾਰਾ ਸਮਾਨ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਮਿਲ ਜਾਂਦਾ ਜਦੋਂ ਨਾ ਅਤੇ ਨਾਲ ਦੇ ਨਾਲ ਇੱਥੇ ਆਪਣੀ ਪੰਜਾਬੀ ਕਮਿਊਨਿਟੀ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈਗੀ ਹੈ ਜਿਹਦਾ ਅਤੇ ਗੁਰੂ ਘਰ ਵੀ ਹੈਗੇ ਆ ਇੱਥੇ ਤਿੰਨ ਚਾਰ ਗੁਰੂ ਘਰ ਵਾ ਟਾਊਨ ਦੇ ਵਿੱਚ ਸਾਰਾ ਸਮਾਨ ਮਿਲਦਾ ਇੱਥੇ ਇਹ ਨਾ ਸੋਚੋ ਕਿ ਇੰਡੀਆ ਮਿਲਦਾ ਆਲੋ ਸੋਹਣਾ ਦੇਖ ਲਓ ਖੁੱਲ੍ਹਾ ਹੀ ਪਿਆ ਇੱਥੇ ਚੋਰੀ ਚਾਰੀ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਹੈਗੀ ਆਹ ਸਾਰਾ ਸੋਹਣਾ ਖੁੱਲ੍ਹਾ ਹੀ ਪਿਆ ਦੇਖ ਇਹੀ ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਦੀ ਖਾਸੀਅਤ ਆ ਜਿੱਦਾਂ ਡਬਈ ਦੇ ਵਿੱਚ ਸੋਹਣਾ ਪਿਆ ਹੁੰਦਾ ਨਾ ਸਾਰੇ ਪਾਸੇ ਉੱਦਾਂ ਵੈਸੇ ਹੀ ਉਹਨਾਂ ਨੇ ਸੈਟਿੰਗ ਕੀਤੀ ਹੋਈ ਆ ਮਤਲਬ ਕਿ ਆ ਲਓ ਉਦੋਂ ਦੇਖੋ ਤਾਂ ਆਹ ਦੇਖੋ ਆਰਟ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਨੇ ਵੀ ਬਣਾਇਆ ਕਿੰਨੀ ਖੂਬਸੂਰਤ ਆ ਇਹ ਸ਼ੋਪ ਹੰਟਰ ਪਲਾਜ਼ਾ ਦੇ ਵਿੱਚ ਆ ਜੇ ਕੋਈ ਬੰਦਾ ਆਪਣੀ ਵੀਡੀਓ ਦੇਖ ਰਿਹਾ ਨਾ ਅਤੇ ਜੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਇਹ ਕਲੈਕਸ਼ਨ ਜਿੱਦਾਂ ਪਸੰਦ ਵਾ ਤਾਂ ਆ ਕੇ ਇੱਥੋਂ ਲੈ ਸਕਦਾ ਆ ਇਹ ਜਿਹੜੀ ਇੱਥੇ ਮਾਲ ਦੇ ਵਿੱਚ ਪੋਸਟਰੀ ਸ਼ੋਪ ਆ ਉਹ ਤਾਂ ਇੱਕਦਮ ਫਰੰਟ 'ਤੇ ਆ ਸ਼ੋਪ ਇਹ ਵਾਲੀ ਅਤੇ ਆਪ ਜੀ ਕੋਈ ਵੀ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ ਇੱਥੇ ਆਹ ਲਓ ਜੀ ਆਹ ਡੋਨਟ ਦੀ ਸ਼ੋਪ ਆ ਗਈ ਇੱਥੇ ਪਬਲਿਕ ਨਹੀਂ ਹੈਗੀ ਯਾਰ ਆਹ ਲਓ ਅੰਕਲ ਜੀ ਬੈਠੇ ਆ ਦੇਖੋ ਮਜ਼ੇ ਲੈ ਰਹੇ ਆ ਕਿੱਦਾਂ ਭਾਅ ਜੀ ਸ਼ੋਪਾਂ ਕਲੀਨ ਟੈਡੀ ਆ ਸਾਰੀਆਂ ਕਿੱਦਾਂ ਜੀ ਠੀਕ ਹੋ ਕਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਤੋਂ ਕਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਤੋਂ ਰਾਜਸਥਾਨ ਹਰਿਆਣਾ ਤੋਂ ਆ ਹਰਿਆਣੇ ਵੀ ਬਾਈ ਬੈਠੇ ਸਾਰੇ ਆਹ ਦੇਖੋ ਇੱਥੇ ਆਰਮੀ ਦਾ ਜੁਆਇਨਿੰਗ ਕਰਨ ਦਾ ਇਹ ਹੁੰਦਾ ਆ ਇਹਨਾਂ ਨੇ ਤਾਂ ਬਾਰਕੋਡ ਲਾਏ ਹੋਏ ਆ ਜਿੱਦਾਂ ਆਪਣੀ ਸਕਰੀਨ ਨਾ ਮੌਲਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਤੁਸੀਂ ਆਹ ਆਹ ਜਿਹੜਾ ਬਾਰਕੋਡ ਇਹਨੂੰ ਸਕੈਨ ਕਰਕੇ ਨਾ ਤੁਸੀਂ ਇੱਥੋਂ ਕੋਈ ਵੀ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਚੱਕ ਸਕਦੇ ਜਿੱਦਾਂ ਭਰਤੀ ਹੋਣਾ ਕੋਈ ਇਨਫੋਰਮੇਸ਼ਨ ਵੀ ਲੈ ਸਕਦੇ ਜਿੱਦਾਂ ਅਤੇ ਮਤਲਬ ਇੱਦਾਂ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਇੱਥੇ ਜਾ ਕੇ ਭਰਤੀ ਦੇਖਣ ਨੂੰ ਲਾਈਨਾਂ 'ਚ ਲੱਗੋ ਜੀ ਆਹ ਕਰੋ ਜੀ ਆਹ ਕਰੋ ਜੀ ਇੱਦਾਂ ਇੱਥੇ ਕੁਛ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਜੇ ਤੁਹਾਡੀ ਆਪਣੀ ਫਿਟਨੈਸ ਹੈਗੀ ਆ ਸਾਰਾ ਕੁਝ ਤੁਸੀਂ ਮੈਂਟਲੀ ਪ੍ਰਪੇਅਰ ਹੈਗੇ ਆ ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਈਜ਼ੀ ਵੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜੁਆਇਨ ਕਰ ਸਕਦੇ ਆਦਮੀ ਨਾ ਛੋਟਾ ਹੀ ਆ ਇੱਥੇ ਥੋੜ੍ਹੀਆਂ ਹੀ ਸ਼ੋਪਾਂ ਆ ਇੱਥੇ ਇੱਕ ਦੋ ਤਿੰਨ ਚਾਰ ਪੰਜ ਸ਼ੋਪਾਂ ਆ ਛੇ ਸ਼ੋਪਾਂ ਆ ਸਾਰੀਆਂ ਇੱਥੇ ਸਾਰੀਆਂ ਸ਼ੋਪਾਂ ਟੈਂਡਰ ਚਿਕਨ ਹੋ ਗਿਆ ਟੈਂਡਰ ਚਿਕਨ ਪਾਸਤਾ ਆਹ ਮੱਛੀ ਵਾ ਇੱਥੇ ਮਿਲਦੀ ਆ ਸੂਸੀ ਆ ਆਹ ਕਰਾਚੀ ਵਾਈ ਆਪਣੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵਾਲਿਆਂ ਦਾ ਆਹ ਡੋਸਾ ਇਹ ਕੀ ਆ ਕੋਈ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਦੂਜਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਆਪਣਾ ਆਹ ਬਾਈ ਕਬਾਬ ਬਣਾਉਂਦੇ ਪਏ ਇੱਥੇ ਆਹ ਕਬਾਬ ਸ਼ੋਪ ਆ ਇੱਧਰ ਵੀ ਐਂਟਰੀ ਹੈਗੀ ਹੈ ਜਿੱਦਾਂ ਦੀ ਇੱਧਰ ਵੀ ਹੈਗਾ ਐਗਜ਼ਿਟ 'ਤੇ ਐਂਟਰੀ ਕਾਫੀ ਛੋਟਾ ਆ ਐਡਾ ਵੱਡਾ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਜਿੱਦਾਂ ਪਰ ਮਾਰਕੀਟ ਆਊਟਲੈਟ ਸਾਈਡ ਕਾਫੀ ਵੱਡੀ ਆ ਜਿੱਦਾਂ ਅਤੇ ਇੱਥੇ ਆਓ ਜੇ ਕਿਸੇ ਨੇ ਕੋਈ ਸਮਾਨ ਲੈਣਾ ਹੈ ਘੁੰਮਣਾ ਫਿਰਨਾ ਆ ਮਤਲਬ ਆਹ ਟਾਊਨ 'ਚ ਤਾਂ ਆਉਣਾ ਚਾਹੀਦਾ ਬੰਦੇ ਨੂੰ ਜੋ ਕਿ ਆਉਂਦਾ ਵੀ ਇੱਥੇ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹਲੇ ਤਾਂ ਆਪਣੇ ਇੱਥੇ ਪੰਜਾਬੀ ਬਹੁਤ ਮਿਲਣੇ ਆਪਾਂ ਨੂੰ ਆਹ ਬਾਈ ਸਕਿਓਰਟੀ ਕਰਦਾ ਮੇਲਾ ਤਾਂ ਕਿੱਦਾਂ ਭਾਅ ਜੀ ਕਿੱਥੋਂ ਭਾਅ ਜੀ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਕਿਹੜੀ ਜਗ੍ਹਾ ਦੁਆਰਕਾ ਦੁਆਰਕਾ ਇਹ ਦੁਆਰਕਾ ਤੋਂ ਭਾਅ ਜੀ ਦਿੱਲੀ ਤੋਂ ਅੱਛਾ ਆਹ ਜਿਹੜੀ ਸ਼ੋਪ ਆ ਨਾ ਇਹਦੀ ਮੈਂ ਆਪ ਜੀ ਨੂੰ ਦੱਸ ਦਿੰਦਾ ਇੱਕ ਖਾਸੀਅਤ ਆ ਕਿ ਇੱਥੇ ਜਿਹੜੀ ਡਾਕਟਰ ਪ੍ਰਿਸਕ੍ਰਿਪਸ਼ਨ ਜਿਹੜੀ ਵਗੈਰਾ ਲਿਖਦਾ ਨਾ ਉਹ ਸਾਰੀ ਫਰੀ ਦਿੰਦੇ ਆ ਜਿੱਦਾਂ ਉਹਦੇ ਕੋਈ ਚਾਰਜਸ ਨਹੀਂ ਹੈਗੇ ਬਟ ਜਿਹੜੀ ਅੱਖਾਂ 'ਚ ਪਾਉਂਦੇ ਆ ਡਰੋਪ ਹੁੰਦੇ ਆ ਜਾਂ ਆਪਣੇ ਕੰਨਾਂ ਵਾਲੇ ਡਰੋਪ ਹੋ ਗਿਆ ਅਤੇ ਉਹਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਚਾਰਜਸ ਮੇ ਵੀ ਦੇਣੇ ਪਊਗੇ ਜੇ ਡਾਕਟਰ ਨਹੀਂ ਅਲਾਊ ਕਰੂਗਾ ਤਾਂ ਅਤੇ ਆਲਮੋਸਟ ਸਾਰੀ ਦਵਾਈਆਂ ਫਰੀ ਹੁੰਦੀਆਂ ਜਦੋਂ
ਤੇ ਜਿਹੜਾ ਇਹ ਵਾਲਾ ਬ੍ਰਾਂਡ ਵਾ ਇਹ ਕੈਮਿਸਟ ਇਹ ਦੋ ਸਾਲਾਂ ਤੋਂ ਹੋਇਆ ਪਹਿਲਾਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਸੀ ਜਿੱਦਾਂ ਪਹਿਲਾਂ ਨਾਰਮਲ ਜਿਹੜੀ ਮੈਡੀਕਲ ਸਟੋਰ ਹੁੰਦਾ ਸੀ ਉਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੀਆਂ ਸ਼ਾਪਾਂ ਤੋਂ ਆਪਾਂ ਦਵਾਈ ਲੈਣੀ ਪੈਂਦੀ ਹੁੰਦੀ ਸੀ ਇੱਥੇ ਠੀਕ ਆ ਭਾਈ ਧੰਨਵਾਦ हाँ जी आप इतने कॉफ़ी का किया ऑर्डर अपने दीदी हुणी सीगे पंजाब तो हाँ जी हाँ जी बन गए जी थैंक यू हाँ जी आप पीने कॉफ़ी हूँ तो सारे आप बना दे दीदी हुणी ने इतने जिन्ने भी बिस्किट वगैरह है सारे उन्होंने ब्रांड अर्बन कैफे जे किसी ने भी कॉफ़ी वगैरह पीनी हो इतने गुरद्वारा साहब तो 3 मिनट की वॉक मॉल के आना पैना है तो उत्थे अपने इंडिया तो ही अस अपने पंजाब तो ही हाँ तो वो दीदी उन्होंने कैफे चलाया हुआ सपोर्ट करो जरूर आके उन्होंने धन्यवाद तो पीने आप हम कॉफ़ी दस दें थानू कॉफ़ी का कॉफ़ी बड़ी स्वाद आ भी जिदा दी कही थी उदा दी बना के दी है मिठा घट माड़ा ना होने नाल दे मिठा तो उदा थोड़ी स्ट्रोंग हो वधिया उन्होंने ऑब्जर्व किया वधिया बनाया उन्होंने मतलब कि वधिया बनाई है कॉफ़ी पीने योग है जिदा लोग आप हम चलते पे हाँ बाहर चलीए गुड मॉर्निंग आप जाने पे हम बाहर मैं क्या ना बैठीए ज़्यादा जिदा टाइम वेस्ट ना करिए टाइम उन्ना के होंगे आ थैंक यू कर रहे हैं जी हंटर प्लाजा वाले ने सानू कॉफी पिलाई इन्होंने किन्ने एंट्रेंस है 4-5 एंट्रेंस आए थे मॉल से आया तो टाइमिंग पा रहे मेरी गड्डी खड़ी हैगी परे खड़ी है दूजे पास गड्डी हम आप गड्डी चकांगे पहला गड्डी चक के फिर आप जो मेन जिदा जिदा ये शॉपा वगैरह ज़्यादा है ना जिदा कहते ना गुआढ़ के नाल गुआढ़ का शॉपा आ तो उत्थे जाने तो उत्थे उधरले पासे पार्क करांगे क्योंकि इतों जो तुर के चल गया तो मैं 5-7 मिनट लगने फिर मुड़ के आना पैना जिदा तो हार्ड हो जाना तुरना ना क्योंकि फिर थोड़ा बैग का इशू ज़्यादा चलता पाया जिदा ज़्यादा तुर नहीं होंगे मेरे को ना तो इस करके मैं गड्डी ही लैके जाऊँगा अगले पासे तो आओ जी जरूर दस्यो जी आप जी नूं वीडियो किदां दी लगी जिदा ये वीडियो हैगी पापा टोए मॉल तो प्लस साहब जी हम मोहरे जाके उत्थे गुरद्वारे साहब जी के भी दर्शन करावे जिदा तो आप हजे नॉर्मल पापा टोए घूमते पे हाँ एक परले वास्ते ओल्ड पापा टोए भी पै जाता है वो वाला टाउन भी काफ़ी ज़्यादा वधिया है जिदा वो वाले टाउन की फिर आप कितने वीडियो बनावे आ मेरी गड्डी है छोटी जी तो चलो हम आप गड्डी करिए स्टार्ट चलिए अपनी गड्डी आ देख लो पार्क किदा की यार ये गड्डी पार्क करते होंगे ना ध्यान ना करा करो दूजे बंदे बारे भी सोचा करो कि सही करनी है कि नहीं करनी है देख लो कि बिंगी जी फड़ा कर चले जाए बल्ला